पेट पालणा 10 को हो जा भारी। अरे मात पिता का पेट पालणा 10 को हो जा भारी। भाई ढली जवानी रे आया बुढ़ापा। मैं गेला पहन लूंगी। दो दो कलर हो जाएंगे। फिर मैं के बता सकूं, सूट लिया एक बढ़िया सा। और वा देखी कविता। कौन? मंदिर में आ रही थी, आपकी जान में कितना फैशन दिखावै थी। एक दिल लगा सूट कोन लाग्या था मन्नै तो उसके, तन्नै लाग्या? ए, बेकार लगा था, रिफली। और पीछे तो कुर्ता किस तरह टंग रहा था, न्यू पाछा मार दियो और चल। सोधी कोन्या, न्या क्यां का ज्ञान। और वो हांडे चाहे कि मैं हूँ परी। है ना? तो ज्ञान कोनी। ए, आणा ना जाणा ना, उसकी सासू के मैं ज्ञान देती है। ए, लुगाइयां किमे देख ले, कुछ पहरण का, ओढ़ण का, कोई इतने ज्ञान बड़े नहीं। बड़े चीथड़े। वो चुन्नड़ बदन देखी? हाँ, देखी। और शक्ल देख, ओह my God. ए, मंदिर में गई थी, अक थामी के करण गई थी? आण लाग री ही, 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 हा, हा, हा करती। थामी ए बहू सो के बस? माँ, एक बात बता, मंदिर में जावांगे तो राजी राजी जावांगे, के रोंदे रोंदे जावां? और भी तो भाण बेटी होंगी, वे भी तो गलियां में हांडती होंगी। मन्नै तो किसे की आवाज कोनी सुणै, ज्यूकर थामी दांतरे पाड़ती आई सो। माँ, अपणे ज्ञान की पोटली ना बांध के अपणे धोरै धर ले, म्हारे तै शिक्षा देण की जरूरत नहीं है। बेटी, थामी गली में गई सो, के किसे नै कोनी देखी? कोई बूढ़ा भी होगा, कोई बडेरा भी होगा, कोई ताई चाची भी मिली होंगी, उननै के सोची होगी अर के घर नै जाके जिक्रा करया होगा? म्हारा काम हमनै खुद नै देखणा है, लोगां के हिसाब तै कोनी चालणा। अर दुनिया म्हारे घर नै झांकण कोनी आती कि हम के कर रहे हैं, के नहीं। घर नै तो आ जाएंगी इब, सारे पर्चे छपेंगे। फलाणा के बेटे की बहू गाल में न्यू हांडै थी, हांडै हांडै कोनी थी, बोलै भी थी, अर दांदरे भी पाड़दी जां थी। ना कोई घूंघट था, ना कोई पल्ला था उनका। बहुत अच्छी बात है। बताऊं माँ, शर्म आंख्यां में होया करै, ना कि इस घूंघट में। उघाड़ी बेशरम तो नरी हांडै जो अपणे यारां नै ले ले कनै, उन्नै तो लोग किमे कोनी कहता। इब हम दोनों भाण गाल में हंस बोल भी ना सकती, उन पे भी म्हारै डाटा लगावैगी। अरे बेबे, और कहो ना कहो, या जरूर कह आओगी सबनै। इसकी तो आदत खराब सै, इन बर्तनां नै धो ले। चा भी बनाणी है बाद में, देखै खड़ी। ठीक सै बेटी, बस यो एक काम रह गया, और के काम रह गया? हम तो आज तक कदे म्हारी सासुआं के आगै मुंह भी ना उघाड़या था, अर ना कदे नणदां के आगै। जड़ में भी कोनी बैठ के देख्या था, क्यूकर बैठ्या करै। अर ये आज तै एक हाल होगी। जमाना ही पलट गया अनीता, बस। तमाखू बेरा ना किसा आ गया। देख ले इस आदमी के काम। न्यू बता, बरात में तो काल गया होगा, आज भी जाणा है के? क्यों धेला ठा राख्या इन कुर्तां का? काढ दे। इन लतड़्यां में प्यार ए इतना सै। तेरी माँ नै अपणे हाथां तै भेजे सैं ये। तू न्यू घसाण खातर कोनी भेजे, ठीक सै? कमाल की बात होगी। दोबारा बेटे को और सासू का तो इसा प्यारा रिश्ता हो जिसका कोई हिसाब नहीं। तन्नै दोबारा जरूरत कोनी के? किते जाणा पड़ गया तो पहरणे पड़ेंगे ये। तो बाहर लेंगे फिर, और बुढ़िया इबे जीवै सै, और पहुंचा देगी। के बात, थारै टोटा आ रहा है के? के उसे के देड़े कपड़े पहरेगा तू? सिमवा ले खुद। एक बात बता मन्नै, एक तो तेरा दिमाग खराब हो रहा हो, जिससे तेरी याददाश्त कमजोर होगी हो। तेरी माँ नै खुद कही थी, जिस टाइम पर सेहरा बांध के मैं थारै घर नै गया था, बेटा, तेरे खातर लतड़ा कपड़े की जिम्मेवारी मेरी सै, मैं जीऊंगी नहीं तन्नै, काचे काटिए तू। ठीक है, तो तेरे मेरी माँ सिमवा देगी, मेरे ताम सिमवा दिया करो। हाँ, तो फिर के दिक्कत सै? बोल, कौन सा सूट ल्याणा अर कद ल्याणा सै? मर जा डूब के, झूठ बोलण लाग रहा। किस दिन सूट ल्या के दिया था हमने? सारे मेरे घर तै आवैं, चाहे साल में जाओ, चाहे 6 महीना में जाओ। तन्नै ढकण नै पहरे हैं ना, क्यां खातर उछलण लाग री तू? फिर यो कौन सा मतलब है? हैं? मेरी माँ देवेगी जो सा सूट पहरेगा तू? एक बात बताऊं तन्नै, बूढ़ी अपणी माँ सै, इसकी सेवा करी जाया करो तमे। बेना आला दिन 3250 रुपये तनखा ले है। आई गेड़ा चाहे एक एक जनी लिया करो सूट, इसकी के करणा है? छोरी छापरी म्हारे नै। फिर के सेवा में कमी रह रही है? दोनों टाइम खाट पर रोटी मिलै सै। हाँ, तो फिर फर्ज भी है थारा। तो जाण इतनी बात, हमने ज्ञान देने की जरूरत कोन्या। और खड़े हो ले, ये काढ दे कपड़े, धो के प्रेस करके धरूंगी। मैं एक बारी हांसी जा आऊं, आए ना। पाछे फिर। या ड्रेस पहर के किते कोनी जाणा इब। एक ही बच रही है मसां, ले ही दे। हाँ, वो तो फिर दो घूंट तो मार लूं। अरे या ज्यादा नहीं, होक्के की लत भी अच्छी कोनी होंदी। ये फेफड़े है नी फेफड़े, गल जेंगे तावले। न्यू खांदे पींदे मरांगे ना, तो मरांगे। कर ले जा, तेरा काम है, जमा सिर पर ना खड़ी होए, तमाखू का नाश ना करे। यो तमाखू ही लुकाऊंगी सबसे पहले। तू तो बेरा नी के करेगी, उस गोदाम में ना बड़ जाइए, पौआ सी तू ढकी जाएगी उसमें तो। बता, गेहूं धो लिए तो भी काकर सैं इनमें तो। माँ। हाँ बेटा। जाऊँ ड्यूटी पे। हाँ, तू जा बेटा। तेरे खातर किमे ल्याणा है के? ना बेटा, मेरी खातर तो किमे ना ल्याणा। अर किमे ल्याणा सै तो साग सब्जी नै बहुआं नै पूछ ले। माँ, तू बहुआं की छोड़ दे, तू तेरी बता, तेरा किमे खाण पीण का जी करे है? बेटा, मेरा तो क्याहें नै जी कोनी करता, अर बहुआं का जी करता हो तो इन खातर ल्या दिए किमे आते आणी। माँ, ये म्हारे तै कड़ै पूछे हैं, ये तो आप तै पूछे हैं। बता दो के ल्याणा है, अर जो आप कहोगे वाए चीज आओगी। स्याणी, तू यूं किस तरह बोल रहा है? मैं तेरे खातर भी ल्याऊँ हूँ अर माँ खातर भी। अर माँ नै तो छोटे छोटे थे, जिब तै दिहाड़ी भर रही म्हारे गेल्यां या, तो पहला फर्ज बणा माँ का, जद मालक पूछ लिया, तेरे नाटिया कदे ल्याण तै। माँ नै तो न्यू पूछूं मैं, उम्र हो रही है भाई, किमे खाण पीण नै किमे चाहन्दा हो, फल फ्रूट खा लेगी, सेहत ठीक बणी रहोगी। बेटा, किसी बात करै सै, न्यू कह दी होगी। अर ल्याइयो, घर नै ल्याई होड़ी तो सारे ही खा लेंगे। माँ, न्यू कहा करें, चौधर बड़ा आदमी की होया करै घर में। जहाँ तन्नै पूछां, बचपन तै देखदे आए हमें तो भाई, पहले दादा की चाल्या करदी, फेर दादी की, इब तो म्हारे तो समय बड़ी। इब ड्यूटी पे लेट होण लाग रहे हो, जो ल्याणा वो ल्या दियो, अर माँ तै फोन करके पूछ लियो के चाहिए। चलो, कोई नहीं माँ, जाऊँ हूँ मैं। ठीक सै बेटा। ध्यान रख्या कर तू अपणा, ठीक सै? ना बेटा, ध्यान तो वो अच्छा राखैं सैं, बहुत सेवा करैं सैं जमा। इसी सेवा करवांदी रहा कर, ठीक सै? ठीक है बेटा। हाँ, तू भी नाराज ना होया कर, ठीक सै? माँ सै अपणी या। मैं कोन्या नाराज देवता, जा। चलो जाओ, ठीक सै। बड़ी शरीफ बण के दिखावै थी। तू कह ना सकती अपणे बेटे तै कि मन्नै सेब खाणे हैं। फिर मैं के नाटी थी बेटी, मन्नै तो कही थी, अक बेटा ल्याइए घर में, सारे खा लेंगे। कह गई थी तन्नै? कुछ भी ना कही, धोरै खड़ी थी। तो फिर बेटी तू कह देंदी, फिर के बात होगी तो? मेरे कहे का फायदा के है? तेरा बेटा सुणता तो कोनी, वो तो राम नाम के माँ, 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 बस साबत न्यू होए राखै है। फिर बेटी कोई बात कोनी, तू फोन मिला के दे दिए, मैं फोन पे कह दूंगी। अब बेटी जै आज पाछे मैं जो कहूँ ना ल्याण की, वो चुपचाप सामान बता दिया कर। ये गिरगिट की ढाळा रंग ना बदल्या कर। बेटा, मैं के खाऊंगी, मैं के करूंगी, बुढ़ापा सै, दांत काम कोन्या करते। ए बुआ, हम तो खावां हां। ठीक सै बेटी, तू इबे फोन मिला के दे दे, उरै तै गया होगा बेटा, मैं बोल दूँ। ये मैं दोबारा फोन मिलाऊंगी। तो तन्नै कही भी तो थी ना, अक तेरी माँ तै फोन पे पूछ लिए। चंपा! के हो गया? ए हो गया यो, इसका बेटा रोज ड्यूटी पे जाण खातर तैयार होकर बाहर लिकड़ै है, अर या खुट्टा गाड़ के आड़े बैठ जा। इसतै मन्नै नू कही थी कि बाहर चली जाइए, पर ना, इन्नै बेरा है इसका बेटा इसनै टोकेगा। या जावै तब तो हमनै पूछै वो। के कही थी तेरे तै श्याम नै? हैं? समझ में कोनी आवै एक बार कहेड़ी? आगी बेटी। आवै तो कोनी। चंपा, नरम नरम हाथ सैं इसके, किते लाग गई ना तो लेणे के देणे होंगे, है ना माँ जी? बात तो तू ठीक कहवै गुंजन, फिर इसकै तो शर्म तो कोनी रह रही। इब यो राजपाट हमनै भी चला लेण दे, भतेरे दिन चला लिया तन्नै। कोई बात कोनी बेटी, राजपाट तो मन्नै छोड़ राख्या है, कोसा मैं ले बैठी हूँ। तो न्यू ही पूछैं तन्नै तेरे छोरे, के ल्यावां माँ, के करणा है, म्हारी तो जात भी कोनी पूछदे। तो कोई बात कोनी, थाम भी तो औलाद जामोगी, जिब थारी भी तो कदर होगी ना। इब तो फिलहाल म्हारी कदर सै, 2 मिनट में ना काम हो जाणा चाहिए घर का। लाग जा, चल। अरे वे कपड़े भी पड़े हैं, धो लिए उननै, ढेर लाग रहे हैं। बेशरम, पल्ला पड़गी म्हारै तो। मजनू। मजनू तो कोन्या। भाभी, राम राम। राम राम देवर। फिर तैं तो सा घरां। पर मेरा के अचार घालैगा? ओहो, अचार घालण की कोनी कहंदा भाभी। वो मोटर पूछण आया था मैं तो थारी। मोटर देवर, या भी बात पूछण की हुई? वा पड़ी तेरे स्यामी, ठा ले जा। भाभी, या तो जमा फिट करवा रखी है तमने, और दूसरी दे दे मोटर। फिर देवर, मेरे एक बात समझ में ना आई। के? तू तो घर तै बाहर भी ना लिकड़्या करता, सब दिन किताब अर पढ़ कर कमरे में सो जाया करता। आज या कहाणी क्यूकर बणी? बणनी तो के थी भाभी, और मेरे लिए माँ का दीदा कोनी लगदा, मैं तो किताबें ले ही बैठा था। देवर। अच्छा। इसके गेल बतलाण आ रहा, किमे मेरे गेल ही बतला ले। ओहो, तू घरां कोनी थी भाभी, नी मैं मोटर तो तेरे पै मांग ल्यूं रे, या मेरी भाभी मिलगी मन्नै आगे। के बात, मैं के गेला ठाए हांडूं, मोटर तो घर नै ही पावेगी। कोई बात ना देवर, इसतै मांग ले, दे देगी तन्नै, दे दे खोल के मोटर। ना बेबे, नट भेड़ राखे इसके तो, आपे खोल ले देवर। देवर सै, ए देवर सै तेरे में दमखम, नट खोल ले तू। मैं कौन सी की सुणूं? एक बार तो नून तै बोल जा है, एक बार नून तै बोल जा है। मैं बोलण लाग रही। ताई, राम राम है। कोई काम आया था? राम राम बेटा। काम में आया था ताई। ये मेरी भाभी रे कोनी, नून तै तो वा अर उन तै या। एक बार या हाथ मार दे है, एक बार या हाथ मार दे है। एक बात बता देवर, तू कदे कदे तो आवे है घर नै, सब दिन तो पढ़ाई पे ध्यान रखे, ये बोलां भी ना के तेरे गेल। ओहो, तामी काम आली बात पै आ जाओ। मोटर हो तो फिर तामी मन्ने दे दो, वो पाणी चढ़ जाएगा म्हारे। और मेरी माँ जांदी है, फिर मेरा खून पीवेगी। बेटा, मोटर आली तो बात ना बणे। मजनू नै मुश्किल तै गेल पड़ के प्लम्बर कै जिद या सेट करवाई सै, अर जिद म्हारे तो किते पाणी की घूंट आई सै। जै खुल जाएगी ना, तो फिर सुत्ते कोनी आओगी। ठीक सै ताई, मैं तो मोटर पूछण आया था, क्यों रामायण बना दी तमने? रामायण के हो थी, दो नट तो खोलणे हैं, मैं बता दूंगी। ना ना भाभी, मैं इतनी बड़ी आफत मोल कोनी लेऊं। काल नै या ना चाली ना, तामी मेरे सर हो जाओगे। कोई नहीं, मैं तो उनका पार्लर का पूछ लूंगा। ठीक है, पूछ ले देवर। एक बात बता मन्ने, के झांकण लाग रही है इब? इनका तो चीज ल्यांदे कोनी आपां कदे, फट देणी नाटगी तो। फट देणी नाटगी, कोई टेम तो देख्या करो बेटी। कितने दिहाड़े भरे थे, 10 दिन तै पाणी की घूंट कोनी थी, लोगां के ले ले के छिक लिए थे। तन्ने इस बात का के मतलब था? तू उरे बीच में के लेण आई है? जद हम खड़ी बतलावां थे नी दोनों। के लेण आई सूं? ए, इसने ज्ञान कोनी आता। जब तक इसका दो चार चिमटे नहीं लाग लेते ना, या थोड़ी ना सुधरेगी। आदत लाचार है। थोड़ी बहुत शर्म करो बेशर्मो। जै यो छोरा उरे खड़्या था, अर कौन सा छोरा घर नै आ जाए तो के कहे रे, अक माँ तू घर नै सै, अर यो किस तरह बतलाण लाग रह्या सै? देवर लागा म्हारा, खसम ना बना रख्या हमने। इसका मतलब तू जासूसी करे म्हारी, हैं? जासूसी करे के? जासूसी करे? चंपा। के जासूसी कर दी? आराम तै मार, इतनी तेज मारेगी तो किमे डिग गया तो इसका? के डिगेगा? अच्छी बात है, कट जाएगी रांद इसकी। सवेरे पहले मुंह माथा तो कोनी देखणा पड़ेगा। मन्ने ना बेरा था अक तम इसी होगी। इसी होगी? ठीक कोनी हम। कोई ना, इब बेरा पाट गया ना हम इसी हां। तो इब तू के चाहवे है, सुधरेगी कि ना सुधरे? मैं तो सुधर रही हूँ बेटी, सुधरण नै मैं के कहूँ तमने? तो सुण ले। हाँ। कदे भी किसे के धोरै खड़े हो नी, तो बीच में नी आ जाएगी तू। काम तै काम मतलब राख्या कर। ठीक सै बेटी। Our new बता, गोबर गेर आई घेर में जाके? गोबर भी गेर आई अर पाथ भी आई। ये छोड़ ना चंपा, मेरी ताई आई थी, जाके पेंशन कढ़वा ल्या, करण ला रही पीसा नै कट्ठी, हमने सूट खरीद के लेके आणे हैं। बेटी, मेरी पेंशन में के करेगी? तेरी बुआ आओगी ना, उसके दो चार सूट आ जाएंगे। अर तू मजनू पै मांग ले, वो के नाटै है तन्ने पीसे देण नै? क्यों, तू छाती पे धर के ले जागी इस धन नै? अर कौन बुआ, कित की बुआ? के बात? ये पीढ़ी दर हम ना पाल्या करां, आई समझ में? के बात बेटी, उसने के आड़ै जन्म कोनी लिया था? वा भी इसे घर में ओड़ जोड़ होके गई है। थारे आंदे के उसकी पैड़ मिट गई? तन्ने अपने राजपाट में खूब दे लिए ना उसतै। ईब कह दे उसतै बहुआं का राजपाट सै। अर ईब उसने कह दिए, जब बहू बुलाऊंगी ना, जब आणा है, कदे आजा झोला ठा कै नै। चल ए चंपा। अर खड़ी के देखै है, पेंशन ल्या जाके नै। देख अनीता, ये 3000 पोली मिले, इनका गेले क्यूकर हाथ धो के पीछे पड़ रही है। इन बिना के इनके सुट्टे कोनी आंदे, ल्याणे पड़ेंगे, टूक खाणे हैं। आ गए के आप? आ गया। गुंजन, जब मेरे प्रमोशन की बात चल रही थी नी, इब वो प्रमोशन हो जाएगा। सच्ची में? हाँ, सच्ची में। या तो बहुत खुशी की बात है। इतनी खुशी की बात। मैं भी कहूँ थी आप तै। हाँ। फिर तो आपकी सैलरी भी ज़्यादा बढ़ जाएगी, है ना? मैं न्यू कहूँ थी, एक नाक की बाली, सोने के कानां के और गले की छोटी चैन बनवा देते। देखियो, गला भी सुना सुना रहे। तो कोई बात कोनी, तू माँ ने कह दे री या बात, माँ भी करवा दे री। मैं भूल गई थी कि आप तो माँ के भगत सो। माँ तै बिना पूछे तो आप सांस भी कोना ल्यो। के बोले तू? माँ है वा, माँ। जन्म दिया उसने मेरे लग। उसने बिना पूछे इतना बड़ा फैसला आपे कर लूँ मैं? ओहो बाबा, शांत हो जाओ आप। अब तो छो में हो गए, हाइपर ना हो। ठीक सै, टाल मारियो, अपनी माँ तै पूछ लियो। अगर माँ जी कहे ना तो बनवा दियो, ना तो कोई जरूरत नहीं। और बाकी मैंने सीरियस होकर ना कही थी या बात। अर रही बात टूमां की, टूम तो मैं नकली भी पहर लूंगी। Our new भी मन्ने सुनी है, अगर असली टूम बनवा के बाहर पहर के चले जाओ ना, तो चोरी चारी होने का डर रहे है, गले काट ले हैं। मैं तो नकलियां में राजी हूँ। इस तरह का और नहीं, मैं तेरी सुनूंगा, लेकिन तेरा कहने का तरीका जमा गलत था। तू उस बात नै आराम तै भी कह सकै थी। तन्नै बेरा माँ के खिलाफ मैं किमे सुणूं कोनी। छोटे छोटे पाले हैं उसने। अर तू माँ तै पूछ के करेगा, माँ तै न्यू करेगा, और किसनै पूछ के करूँगा? एक माँ है मेरे। गलती हो गई मेरे तै। ये बात है ना, प्यार तै भी कह सकै थी। ठीक है, तो फिर नाराज क्यों हो? मैं हाथ धो के कपड़े बदल लूँ, मैंने खाना बना रखा है। सुन, नाराज कोनी मैं, तू गुस्सा ना हो, मैं करूँगा माँ तै बात, ठीक सै? कर ले। जो तन्नै बनवाणा है, वो सारी बात माँ नै बता दिए, मैं कर लूँगा बात। पक्का? ठीक। जा। हाय माँ। हाँ। चाह की घूंट भी ले ली, बासी मारण लग रही। चाह की घूंट तो बेटा कोनी पींदी, आज छोड़ के देखूं, गैस सी बणन लागी। एक बात था मेरी धी। के? वो बनिए गेल बजाया जूत में। क्यों? मेरा सुसरा नू बता, उस दिन सारे नहीं कहवैं थे, आड़ै पलदार भी तोलण ला रहे थे। जिद या बात कहवैं थे, 37 कुंटल और 20 किलो होगी, ये बता 35 कुंटल बताओ तो। के बात भाई? तेरे याद सै के? भाई, मेरे तो कोई याद नहीं, इतनी इतनी याद रहा करे के? समस्या हो गई माँ, जिस कापी में तोल के लेके गया था ना, लिख के लेके था, वा कापी तूने बगा दी और वो रिकॉर्ड सारा कंप्यूटर में चढ़ा दिया। एक साल पुरानी बात हो रही है भैया, इब जो उसमें चढ़ रहा सै ना, जो उसका मुनीम ने चढ़ाया सै, वो हिसाब उससे पे करेगा। एक साल पुरानी बात हो गई माँ, ना अपणे धोरै पर्ची उसकी। भाई, तो इब के होगा? कौन सी पर्ची की बात करे है? अरे आ गया के भाई, वा सरसम वाली पर्ची खु री है। वा पर्ची तो मन्नै धर राखी ठा के। अच्छा रे, फिर तो बढ़िया ही हो गया। ले वा पर्ची काढ़ के ना। अरे के जिकर उसका? अरे 2 कुंटल 20 किलो सरसम ना खाण लाग रहा हो। प्रदीप, वा पर्ची क्यां दी थी सेठ ने? लिखत खातर। संभाल के धर रहे थे उसने। जी तो संभाले कोनी किमे भी। आंधा लेगा, सारी फेंक देगा। वा अलमारी क्यां खातर ले रखी आपां ने? यो ध्यान कोन्या करे स्याणा, चाहे इसने कितना ही समझा लिए। जब इसने नू बेरा कि यो काम थारा है, फिर के मतलब इसका माँ के ऊपर गेर दे? माँ के रिकॉर्ड ले रही है, इन्हें संभाल के क्यों ना धरी अलमारी पे? स्याणी, तेरे कई बार कह रखी है, चुप रहा कर। मैं तो चुप्पे सूं, पर इसने तो समझनी चाहिए, ये इसकी जिम्मेदारी है, घर न रहियो, आप तो बाहर चले जाओ हो। ये हम बात करण लाग रहे हैं नी, तो थोड़ी देर चुप रहा कर, इब भी चुप रहण लाग रही तू, फिर नू कहोगी मन्ने सुनावे है। सर पर बैठा ले इसने, घर का जब नाश हो जाए ना, जब मेरे तने कही आकर। एक बात बताऊं के, ये पर्ची पर्ची, काली कापी करणा, ये उन माणसां का काम है जिनका भूल लागदी हो। मेरे तो 20 साल तक का रिकॉर्ड याद सै, फिर वो साला मानना ही कोन था, उसका दो जाथू लग गए ना, ये ठीक हो जाएगा, और फिर भाई पे ले जाएगा पर्ची। प्रदीप, कोई बात कोनी, तेरी भाभी थोड़ी गुस्सैल सुभाव की है, मैं समझाऊंगा इसने, तो बीच में ना बोल्या कर, मैं खड़्या हूँ इब्बे, मैं कहना हूँ इब्बे, तो ना बोल्या कर। अरे और माँ का क्या याद रहा होगा? माँ तो बूढ़ी हो रही है, तो हमें ले बोले, माँ का याद होगा, और तू भी माँ पर थोप दे बात है कि सारी आड़े। भाई, मैंने तो पूछी है, थोपी कोन्या, मैं कह रहा याद हो। माँ पर ना पूछा कर, यो काम तेरा है, घरां रहंदा होगा तो पर्ची ठा के नहीं दे सकता एक? भाई, आगे तो मन्ने यो ही काम करना पड़ेगा। वा पर्ची ढूंढोगे, घर में नुकसान होगा। नू और बता दे मन्ने। वा पर्ची मेरे पे है, मन्ने बोझ सह रख्या थारा सारयां का। अरे कोई बात ना, घर में तो नू कहा करे, एक के सदस्य संभालने वाला बतेरा हो सै। चलो, वा पर्ची अलमारी में धरी है, जा लिया। भाभी, आग उग सै के घर में? होक्का भी भर दूं? जमाए जी सा आ जाएगा। है, क्यों शर्म भाज रही है? भाई, तन्ने बेरा होगा, क्यों छेड़्या करे तू इसने? भूचाल सै या। अरे, किम्मे हो चाहे, बाकी दिल की बहुत अच्छी है। अरे, मन्ने बेरा इस बात का, लेकिन मैं घर में बड़ा सूं, फर्ज है मेरा कहने का, ना तन्ने धमका सकदा, ना उसने धमका सकदा मैं तो। बस भाई, ठीक सै, पर्ची पागी ना, ले जी उस बाणिए घर, करवा ले ये हिसाब। मैं सारा दिन भूंडा हूँ रखा, तू हंसी हंसी रहा करीब तो। भाई। बढ़िया सेवा पाणी हो रही सै कि नहीं तेरी, बताए दिए तू। ना बेटा, सेवा पाणी तो मैं बताऊं। तो नू कर, होक्का भर ले और पर्ची लिए जा, खड़े हो, खड़े हो, खड़े ले, कर लिया कर मेरे काम सारा दिन। माँ। हाँ। के बात, उदासी उदासी लागे जाओ सारा दिन? ना बेटा, कोई उदासी कोनी, बस वो क्या करे, बूढ़े हाड हो गए। एक तो बस राम राम भजन के दिन आ गए, भगवान ठा ले। हाँ। ले गरम गरम दूध सै। बिल्कुल। कोनी भावा भाई। ले ले माँ, भावा क्यां तै कोनी? ले ले। मैं खाओ पियोगी देख मैं ठीक रहोगी। तेरे बहू दो दो आ रही, आच्छी सेवा करें तेरी। हल्दी मिला रखी माँ, जो भीतर पेट में घाव हो रहे हैं ना, वो सिल जाएंगे। ठीक। के बात माँ, किमे तकलीफ रहो पेट में? ना ना बेटा, कोई तकलीफ कोनी रहंदी। बस एक दिन में पहले पड़ी उड़ी थी ना, वो दर्द जिक्रा करती है इनका के। पड़ गई थी? अरे पहले पड़ी उड़ी थी कदे, अर इनका आगे जिकरा हो गया, उसे बात नै ठाई राखै सै। मैं न्यू कहूँ, आगे तै आगे ले माँ हलवा खा ले, ले माँ, इब तू चा ना पिया कर, तू दूध ए पिया कर। ठीक सै भाई। ना, ना, बता। अच्छा, पीसे चाहिए? कितने के चाहिए भाई? काल आ जाइए फिर। आज ही आओगा? ना, ना, ठीक सै तो फिर आ जा, हो जाएगा इंतजाम। ना, ना, मिल जाएंगे रुपये। ठीक सै भाई। ठीक सै, ठीक सै। माए। हाँ। चाचा होरां ने तो कर ली अपनी तैयारी। अच्छा रे। वो पीसे दे राखे ना घरां, काढ जा तौली ही। माँ, मैं तेरे ती बोलण लाग रहा हूँ, सुन्नी होगी के? वो बाट में खड़े हो, पीसे काढ ल्या। बताणी भूल गई मैं तो, पीसे तो तेरे मामा कै आंट लागी, उस तै ही दे दिए भी। तन्ने जिक्रा भी कोनी करया, मैं तो उन्हें पीस्यां भरोसा हाँ भर आया। तो बेटा मैं भूल गई थी, याद ना रही बताणी। नू क्यूकर भूल गई माँ? तू अपना घर मानती है कोनी इसने? तन्ने तो अपने भाई भतीजे दिखे हैं, बस उनका भोभा भरवा लियो कितना है, वो सारे रुपये उन्हें के घर धकाती रहा कर। भाभी, शर्म तो कोनी बज रही होगी? के बात है? शर्म भी मैं करूँ के? घर तै रुपये जाण लाग रहे। इब तमने नू बता देवर, एट ए टाइम अगर रुपया की जरूरत पड़ जा, तो घर के रुपया भरोसे तम बैठे हो, कित तै आंगे रुपये? कोई बात कोनी है, माँ का बड़ा दिमाग सै, गलती रह गई होगी, भूल चूक लाग भी जा करे, और मामो होर ने म्हारा बहुत सारा लायोड़ा है, इबे तो होए होंगे म्हारे धोरे पीसे, कोई बात कोनी है। माँ। देवर, इतनी बड़ी गलती ना होया करे। और हारी बीमारी हो जा, तेरा एक्सीडेंट हो जा, इसका लकवा लाग जा, तो रुपये कित तै आंगे? तो गाम में म्हारा पल्ला कोन मर रहा? हांडो फिर मांगते। या कर लेंगे आपे। ठीक। के गलत कहण लाग रही है, इसका सिर पर चढ़ण लाग रहा। भीतर मर ले, एक कोणी पसरी पसरी हांडेगी। हाँ, गलती भी म्हारी है। वो एक काम करांगे इस घर में, जो पूछ भी ना सका किमे। रहण दे बेबे, मत ना बोले। माँ बेटे की पूछ ऊपर रहा करे इस घर में। सही कह। लुगाई थोड़ी ना बोलेंगी आड़े। के बात है? थारी चलवावां वहीं पे? तो हमने मुखिया बना दिया? मैं तो तेरे तै बड्डी सूं, मेरे तै मुंह संभाल के बोलिए। तो फिर मन्ने के दादी कह दिया तेरे ती, भाभी तो कहंदा होगा। माँ, चिंता ना करे, जो तन्ने करया वो ठीक करया, कोई बात ना। वा भी आंट काढणी ए थी, काल लगा आपां भी तो मांगदे हांड्या करदे उन पे। फिर तो एक काम कर लियो हूँ, चाचा सुरता कानी तै ठा ल्यावां, गिवां का नाम लियाऊंगा, एक भी ना रह रहा है। ठा के ल्याणे पड़ेंगे भाई, आंट में तो। माँ, या जो सीर की डेरी है ना, या न्यारी न्यारी पाट जा ना, पैंडा छूट जा लड़ाई झगड़े तै। और आज सारे मान रहे हैं, गदड़ दिन जाके तहसील में अपनी अपनी जमीन पकड़ लेंगे, बढ़िया काम हो जाएगा। ठीक सै बेटा। तो समझा भी दे माँ ने, आइंदे पाछे बिना पूछे काम नहीं करेगी इसे। तो भीतर जाएगी या किमे न किमे लेगी। ठीक है, तो मैं तो चली जाऊंगी। हाँ, या तो पागल सै, तो ज्ञान नहीं कोनी क्या है का, उर तो ढूंढ दूंगा बस क्या, थारे में ज्यादा ज्ञान है। कोई बात उल्लू की पट्ठी। बालक सै, समझ जाएंगे। फिर ते काम और कर ले। के बेटा? वो जो मोल वाला आधा किला था ना, हाँ। वो तेरे नाम करवा देंगे। चलो, वो अब तेरे वाले में कागज लिया काढ के। बेटा, मैं क्या करूंगी? तो मान्या कर, मान्या कर तू। भाई, सारा भांडा बुड्ढी के सर फोड़ दिया। अरे, इतने रुपये देने की भी जरूरत ना है, खुले बरत उन रुपयां ने, अर काचे काट। ना भाई, इतना थोड़ा बहुत तो दिमाग लड़ाना पड़ा है। घणी चालू बन के देख थी, कर दी बोलती बंद। इब घर तै धक्के भी लागेंगे और बेचारी म्हारे पैरां में ही पड़ती हांडेगी। ये तो बस वा एक ए बात कहेगी, "ए बहू, मन्ने बचा लो, बचा लो।" अरे के बेटे भी धक्के मारेंगे। और रुपया जरूरत ना भाई, तो मन्ने बता दिए। खड़ी हो। क्या हो गया? खड़ी हो। बैठ चल, बैठ चल। किमे बात भी हुई होगी। बैठ चल तू। मैंने क्या बोला? बाहर चल, चल बाहर, चल बाहर। क्यां तै मारण लाग रहा है रे? घर में देख ना जी मन्ने। अरे क्यां तै? माँ, इसका मारया कोनी मन्ने, शुक्र मना इसका हाथ कोन उठाया मन्ने। लक्षण तो इसके ही हैं, इसका धरूं दो एक मैं। के बात होगी ताऊ जी, क्यों छो मारे हो? अरे चुप रह तै, थारी मिलीभगत है दोनुआं की। मिलीभगत? इसा के कर दिया हमने? तेरे बैग ठा ले, तेरे बैग ठा ले घर तै। बात भी हुई होगी। के रसा गया, क्यों पंचायत इकट्ठी होगी? प्रदीप, पंचायत के इकट्ठी होगी, भीतर बड़ी, आपका भाई जो न्यू कहण लाग रही है, 2 लाख रुपये दे दिए, माँ का याद कोनी। और माँ तो क्यों झूठी हाँ भरण रही थी? 2 लाख है? आए माँ, वो पैसे तो मामा के नहीं जा रहे हैं, और तो घरां रुपये कोन थे। अरे किसका मामा? 2 लाख रुपये या हजम कर रही उन्नै, आपके घरां पहुंचा दिए। 2 लाख दे पाछे नू और कहवै सै, और पहुंचा दूंगी मैं, काचे काट तो। जी तो न्यू करे इसका धरूं दो एक मैं। ओ भाई डट जा, इनका के खोट सै, फिर खोट तो माँ का भी सै। हाय माँ, तन्ने इतनी बड़ी झूठ क्यों बोली? बेटा के करदी, झूठ ना बोलदी तो, साची बात बता देंदी तो तड़कै न्यू कह दे अक माँ रांड अपने बेटा का घर बर्बाद कर दिया। जिद मन्ने अपने ऊपर बात ली थी, अक या क्यूकर ए रांड टल जा। माँ, नू लड़ाई हो तो होण दे रोज, फिर तू क्यों झूठ बोले, तू क्यों डरे? बेटा, साची डर लागे है। जब तड़कै ये बैग ठा के चली जावे रे, तो थम ये बोली मारो रे मेरे पे, अक माँ ने म्हारा घर कोनी बसण दिया, माँ ने म्हारी लुगाई ना सुहाई। वाह माँ, वाह। तन्ने तो इन बेटियां का प्यार ठुकरा दिया। के बात है, आज तक तन्ने जो म्हारे तक बात कही, जो काम कह्या, वो हमने तेरा कहना नहीं मान्या हो, तो म्हारे ते कहंदी, अर तू ही तो डरदी। बहुत गलत करया माँ तन्ने। हम तो नू सोचा करदे कि म्हारी माँ की सेवा पाणी बढ़िया कर रही है ये, लेकिन आज तो और ही किमे सुणन न मिल्या है। अरे प्रदीप, तू तो घरां रहा करदा, तन्ने कोन देखे लक्षण इनके? भाई, मैं जिस टाइम भी घर में आंदा ना, मन्ने सब किमे ठीक लाग्या करदा, लेकिन या माँ कदे मेरे आगे फूटी नहीं। भाई, मैं तो आज भी कोनी फूटूं फेर। कोई नहीं। भीतर तो ना मारता ल्यांदा तो इसने। नू कर, बैग ठा ले, बैग ठा ले तेरा। अरे इस घर में दीख ना जी मन्ने तो। ताऊ जी, किसी बात करण लाग रहे हो? तो भली कोनी। अरे प्रदीप। हैं? अरे हाथ नहीं ठा करदे, रहण दे। सूधी छिपकली, मच्छर घणे खावे। मेरे क्यों मारण लाग रहे हो? मैंने क्या कर दिया? तेरी सह में थी ना। अरे। तू इस घर में रहा करती ना। बहू, नू कर, स्याणी जा, बैग ठा ले, और थारे घरां जाओ। दोबारा गलती नहीं होगी। अरे कोनी थारी जरूरत गलती की, जाओ घरां में, बैग ठाओ थारा। बेटा, के होगा बैग ठाए तो? ढूंढ के ताले लाग जाएंगे, आड़े दीमक चढ़ जाएगी, काग बोलेंगे उरे, इन बिना। माँ। मेरा के है? माँ, तू आज इनकी मेर लेवे है, तड़के फिर तेरे गेल ये करेंगी ये। ना, हम दोबारा सुधर नहीं सकती है। कोना करां स्याणा गलती। माँ। हम तो माँ के चरणों में रह के जिंदगी काट लेंगे। माँ, हमने माफ कर दे। सारा काम हम खुद करांगे माँ, तेरे तो कोई काम देख ले नाटक इनके। ना बेटी, काम करदी मैं माड़ी कोनी हूँ। पहले थारे चोले माड़े कर गए मन्ने। अरे चोल्यां ने घाव बिठा दिए मेरी साथी। के जरूरत थी तन्ने इनकी सुणन खातर है? बेटा, अपना घर बसाण की खातर सुणनी भी पड़ जाए। अगर मैं क्यूकर सुधरे जा, सुधरे जा, फिर ये ना सुधरे। यो घर कोन बस रहा माँ, यो तो एक इसा उजड़ खाना है जिसमें एक रिश्ते की कोई अहमियत ही नहीं है। कोई बात नहीं। जिस माँ ने दिन रात एक करके हम पढ़ाए लिखाए, आड़े तक पहुँचाए हैं, और वा माँ हमारी घुट घुट के मरण ला रही है। अर हम नू सोचां, वा तो सही है। माँ, आज के बाद नहीं कोई शिकायत का मौका कोन देवां, और ना तन्ने काम करण की जरूरत, सारा आपे करांगे हम। हाँ माँ, तू बैठ कर आराम तै रोटी खाइए, अर हम बनावांगे। माफी मांगणी है तो माँ पे मांगो, और माँ तो हमारा माफ कर सके है। इब तो हमने इस घर में रख सके है ना, वो हमारी माँ। जे या कहेगी तो इस घर में रह जाइयो। और दूसरी बात है, माँ कहो और चाहे ना कहो, आज के पाछे जे शिकायत मिलगी ना, घणी नन्ही काट दूं मेरी सासू की ने। ना, इसकी सेवा पाणी करनी पड़ेगी, खाट पे बैठी ने रोटी देनी पड़ेगी। स्याणा, कोई गलती कोनी करूँ मैं, बस इस घर ते ना काढो। बेटा, माँ ने तो माफ कर राखी सै, अर वही बात सै, ये भी जे इनके अक्कल ना लागेगी तो फिर कदे भी ना लागे इनके। माँ, तू इब आराम कर ले, सारा घर का काम ही हम करांगे। ठीक सै बेटी, मन्ने तो कर लिया थारा आगे बांदी बन के। इब देख लूंगी तम किसी के राखोगी सासू ने। चल। ढंग ते। तू घर का कर ले, मैं घेर में जाऊँ। माँ। कर ले।